खबर तुमकां सांगता कोरी म्हज्या इश्टाक गोल्लेली हिस्टोरी आयकोन तुमी जेरूरची तूंक पोट्टेली कान दिवन तुमी आयका ही कोरी गोडणी गोल्लेली देवाचेर पावाळटा साती केन्नाच ना सांतेली गोरकान म्हज्या इश्टाची आवय कोणाच्या पेसार आसलेली पयलोच तिचो पाडत मोडोन चिंतनांनी घुसपोलेली गोरकार तारवार कोणाचो आदार ना भिवोन बाबडी दीस काडटाली देवाचेर विस्वास दवरून वस्तोरी जियेली देवाचेर विश्वास दवरून ती वस्तोरी जियेली Story doreka muinia Czekapak dotorak mełta Burgę bory asa muno Dotor 5व्या म्हयन्यार सांगता भुरगें बोरें जल्मोक जाय म्हूण दोतोर तिका बेड रेस्ट दिता अकस्मात 8व्या म्हयन्यार दोतोर एबॉर्शन कर म्हणटा तुजें भुरगें नॉर्मल जावंक ना काळजाक ताच्या एक फॉल्ट मेवता दर एक मनशाक संवसारांत जियोन काळजाक 4 चेंबर्स आसता तुज्या भुरग्याच्या काळजाक 4 चेंबर ना ताका एक चेंबर आमकां उणो मेवता दोतोर सांगता भुरगे वावचें ना अबॉर्शन करचें पडटा दोतोर सांगता भुरगें वाचचें ना एबॉर्शन करचेंच पडटा ती वस्तोरी दोतोराचें कशेंच मांडून घेना भुरग्याक जल्माक हाडूंक तयार एबॉर्शनाक तयार ना मागण्याचो रस्तो दवरून तिसरो जार घरान चुकयना कितें आतां जाता तें जावं देवाचेर भावार्थ सोडची ना देवाचे पोदवे विणे मनशान एक काडी पासून हालोंक जायना दोतोर आमकां कितलेंय सांगो पूण देव आमकां सोडचो ना आयज तें भुरगें जल्मान येवन वाडोन व्हड जावन 8 वर्साचें जालां दोतोरान भुरग्या साडून दिलें पूण
पूण देवान त्या भुरग्या साडूना दोतोरांनी भुरग्याक सोडून दिले पूण देवान त्या भुरग्याक साडूंक ना